મેડિકલ ફિલ્ડના વીસ બાવીસ વર્ષના મારા કરિયરમાં એક કેસ મને હજી નથી બોલાતો શાંતાબેન કરીને એક બા મારા ત્યાં મોતિયાનું ચેકઅપ કરાવવા આવ્યા મેં કહ્યું બા બે ત્રણ મહિનાથી હેરાન થાવ છું તો વહેલા કેમ ના આવે એમને કહ્યું ગામડેથી શહેરમાં આવવાનું અને એમાંય દવાખાનાના ખર્ચા અમને કેમ પોસાય બેટા હું એકલી નહોતી જેને થયું કે આવું કેમ આ પ્રશ્ન અને આ ચિંતા જઈને સ્પર્શ્યા આપણા નરેન્દ્રભાઈને પણ એમની જ લીડરશિપમાં તો રાજ્યના ખૂણે ખૂણે પથરાયા રસ્તાઓ અને ઇમરજન્સીમાં દોડમ દોડ આવતી થઈ એકસો આઠ એમ્બ્યુલન્સ હેલ્થ ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરને ગ્રાસરૂટ સુધી વિસ્તારવામાં આવ્યું અને મેડિકલ કોલેજો પણ વધી અત્યાધુનિક ટેકનોલોજી અને ઇક્વિપમેન્ટ્સની સજ્જ ફેસિલિટીઝ સ્થાપવામાં આવી સસ્તા ભાવે ગુણવત્તાયુક્ત દવાઓ મળતી થઈ દેશભરમાં દસ હજારથી વધુ જન ઔષધિ કેન્દ્રો કાર્યરત થયા ગરીબને ગંભીર બીમારી સામે લડવા મળ્યું રક્ષા કવચ એ પણ લાખો રૂપિયાની મફત સારવારના સ્વરૂપે શાંતાબાઈ જેવી લાખો માતાઓના આશીર્વાદથી એ સેવાભાવી પુત્ર હવે આવનારી પેઢીને આપશે એક સ્વસ્થ જીવન ભેટ માત્ર બે જ દાયકામાં રાજ્યના હેલ્થ સેક્ટરે જોયું છે જનરેશન્સ ને આવરી લેતું ટ્રાન્સફોર્મેશન અને એટલે જ તો ફરી એકવાર મોદી સરકાર નમસ્કાર બીટીએસ ન્યૂઝમાં માં આપનું સ્વાગત છે આપણી સાથે હું છું રશ્મિ રાણા એક નજર આજના મુખ્ય સમાચારો પર લોકસભાની ચૂંટણીને લઈ સુરત શહેર પોલીસ એક્શન મોડમાં આવી છે સુરત પોલીસ કમિશનર શ્રીની સૂચના અનુસાર સુરતના અલગ અલગ વિસ્તારોમાં સુરત પોલીસ દ્વારા કોમ્બિંગ તથા પેટ્રોલિંગની કામગીરી કરી સઘન ચેકિંગ હાથ ધરવામાં આવી છે

બે ફરાઈ થી વાહન ચલાવનારા એવા છેતાલીસ કેસ જયારે મોટર વ્હીકલ હેઠળ ત્રણસો દસ કેસ કરવામાં આવ્યા છે સાથે સાથે પોલીસની કડક કામગીરી પણ જોવા મળી રહી છે એમાં તેપન ઈસમો સામે અને એકાણુ સામે તડીપાની દરખાસ્ત કરવામાં આવી છે એક હજાર પાંચસો પચાસ ના કેસો કરવામાં આવ્યા છે ઉપરાંત ઓગણીસ હજાર એકસો ચૌદ સામે અટકાયતી પગલાં લેવામાં આવ્યા છે તો પેરામિલિટરીની ટુકડી તેમજ પોલીસ ફૂડ પેટ્રોલિંગ વાહન ચેકિંગની કાર્યવાહી પણ કરવામાં આવી છે આમ સુરત પોલીસ દ્વારા સતત કામગીરી કરવામાં આવી રહી છે ઇલેક્શન હૈ જીસમે સુરત શહેર પોલીસ કમિશ્નરેટ વિસ્તારમાં लगभग जो सोलह सौ जितने बूथों के ऊपर ये इलेक्शन है जिसमें तेईस बारडोली लोकसभा का आंशिक अपना बूथ हमारे यहाँ पे आएंगे और 25 नवसारी लोकसभा की चार पूरी विधानसभाएं है, हैं टोटल यहाँ पे 33 पुलिस स्टेशन जो जिलो पुलिस स्टेशन है उसमें नौ पुलिस स्टेशन में इलेक्शन नहीं है उसके अलावा लगभग चौबीस पुलिस स्टेशन में यहाँ पर इलेक्शंस हैं और उसी को तैयारी के भाग रूप खूब अच्छा एक माहौल बने जिसमें हमारे मतदार जितने भी जाके बिना कोई भय के अपना मत डाल सके उसको ध्यान में रखते हुए पूरे शहर में जो तीन कंपनी हमारी पैरामिलिट्री फोर्स हमें डीजी ऑफिस तरफ से प्रोवाइड की गई है उसको लेके स्टेट रिजर्व पुलिस की तीन कंपनियां हैं और पूरे शहर पुलिस के और पुलिस का अधिकारी आ, क्राइम ब्रांच एस पीसीबी और बाकी सब जवान ये पूरे अलग अलग विस्तारों में रूट पेट्रोलिंग एरिया डोमिनेशन और नाकाबंदी करते हैं हम लोग और एवरी डे लगभग जो है इस तरह से जितने भी ऐसे एंटी सोशल एलिमेंट्स हैं जो कि पिछले इलेक्शन के समय या पिछले पूरे चार पाँच सालों में इन्होंने कोई ऐसा कोई क्राइम किया जिसकी वजह से लॉ ऑर्डर डिस्टर्ब हुआ हो ऐसे लोगों के विरुद्ध में प्रिवेंटिव एक्शंस लिए जा रहे हैं जिसमें लगभग बीस हज़ार जितने लोग हैं जिनके ऊपर हम लोग अलग अलग सेक्शंस में प्रिवेंटिव एक्शन लिए हैं जो पासा में फिफ्टी थ्री लोग को मतलब अटकायत करने के बाद अलग अलग जेलों में भेजा गया नाइन्टी ऐसे लोग हैं जिनके ऊपर अभी तड़ी पार की कार्रवाई की जा रही है उसमें चौंतीस लोग को ऑलरेडी तड़ी पार किया जा चुका है उसके अलावा जो प्रोविशन के डेढ़ हज़ार से ज़्यादा केसेस किए गए हैं आठ वेपन के, के केसेस हुए हैं नार्कोटिक्स के, के केसेज हुए हैं और अभी जो नाकाबंदी हम लोग करते हैं उसमें जो टपोरीज़ के हमारे पास लिस्ट है एम कार्ड वाले जो होते हैं और जो हमारे हिस्ट्री सीटर्स हैं इनके ऊपर कंटिन्यूस एवरीडे पूरी पुलिस की टीम इनको चेक कर रही है और उसमें बहुत सारे ऐसे जो एलिमेंट्स हैं उनको लगभग जो है करीब दो के आसपास लोगों को हथियारों के साथ कोई छुरी हो तलवार हो या कोई डंडा वगैरह धोखा हो जिसके वजह जिसके साथ लोग कोई मारपीट कर सके उनको जो है रास्ते में चेकिंग के दरमियान पकड़े गए हैं वो केसेस किए गए हैं बहुत सारे ऐसे लोग हैं कि डेढ़ सौ ज़्यादा लोग कोई नशे में गाड़ी चलाते हुए पकड़े गए कोई बहुत तेज भागते हुए वहाँ से पुलिस को देख के भागे हों कभी डेंजरस गाड़ी चलाते हुए उससे लोग भी पकड़े जा रहे हैं तो पब्लिक में कॉन्फिडेंस बिल्डअप हो उसके लिए तमाम तैयारियाँ की जा रही हैं और आने वाले समय में भी एक हफ्ता हमारे पास बाकी है उसमें और अच्छा माहौल बनाया जाएगा जिसमें हमारे मतदार को कोई तकलीफ ना पड़े संवेदनशील इलाका कितना है किस तरह वहां पे पेट्रोलिंग की जाएगी जो हमारे क्रिटिकल जो बूथ हमारे बूथ्स हैं उस एरिया में जो संवेदनशील एरिया के जो हमारे पास लिस्ट है उनके उस विस्तारों में ज़्यादा से ज़्यादा हम लोग कंसनट्रेट कर रहे हैं हमारी जो क्राइम ब्रांच की टीम है एस की टीम है सारे सीनियर अधिकारी उसी एरिया में ज़्यादा कंसंट्रेट कर रहे हैं कि जहाँ पे हमारे क्रिटिकल बूथ्स हैं और उसी एरिया में ही मैक्सिमम कार्रवाई जो हमारी की जा रही है उसी एरिया में की जा रही है और हमें पूरी उम्मीद है कि अपना सात तारीख से पहले और अभी भी खूब अच्छा माहौल हो सात तारीख के पास जो एकदम कंप्लीट इतना अच्छा माहौल हो जाएगा कि किसी को कोई तकलीफ नहीं पड़ेगी सर कितना हमारे कुल टोटल थर्टी थ्री पुलिस स्टेशन हैं पुलिस कमिश्नरेट एरिया में जो जूडिजल पुलिस स्टेशन है उसमें नौ पुलिस स्टेशन एरिया है जहाँ पे इलेक्शन नहीं है उसके अलावा चौबीस पुलिस स्टेशन है जहाँ पे पूरा इलेक्शन है वहाँ की पूरी टीम हमारी लगी हुई है इलेक्शन के लिए